के फंस गया इन पैरां में? दो काम करे है, एड्डा ना लाग जा रगड़न नै। वो माँ, तूड़ी गेरी थी, वो थोड़ी। तूड़ी खोर में गेरी होगी, तेरे ऊपर तो कोनी गेरी तन्नै? खोर में गेरी थी माँ, थोड़ी पायां पर पड़ गई थी, जा मारे धो लिए थे। ओहो, धो दिया तन्नै सबे किमे, पैर पैर कोनी, जिद की लाग रही एड़ियां नै कुचरण नै जमा न्यू भुंडी ढाल। बड़ा गुमड़ा समूह वाली, शर्म ए कोनी आंदी। तो माँ, सारी हाण न्यू गरम क्यां तै होई रहा करे, प्यार तै भी बोल लिया करे। तेरे तै करूं मैं प्यार है? इसनै के शर्म आवै थी माँ, और किसनै कहण लाग रही है इस दूजबर नै? इसी भली होंदी नी तो पहला का घर बसांदी, उड़ै ठाई उरै कोनी आवा रिया। तो बेबे, एक बात बता, जब दूजबर की तमनै इतनी बड़ी कमी लागै है, तो क्यों लेके आओ थे मन्नै इस घर में? उस टाइम पे कोनी दिखै था अक दूजबर हूँ मैं? एक तो दूजबर है और ऊपर तै जबान लड़ावै सै बेशरम किते की। जितना कहा जा ना उतनी बोल्या कर, फालतू बोलण की किसने कह रखी तेरे ताईं? तो माँ, फालतू के बोली हूँ? फालतू तो वा बोलण लाग रही है। ले। नेक में अर ओहदे में छोटी है ना मेरे तै, और उम्र में भी छोटी है, फिर भी तन्नै बोलण का न्यू कोनी बेरा अक बड्डा तै क्यूकर बोल्या करें। अच्छा, तो क्लास लगाणी पड़ेगी तेरे कने? तू मन्नै पढ़ाया कर, शाम सवेरे किसके गेले किस तरियां बोलना है। तू शिक्षा देवेगी काल की आएड़ी, हैं? अच्छा, ज्यादा ज्ञान है दिखा तेरे में, है ना? जे इतना ही ज्ञान होता तो दूसरे की देहली ना उलांडती, ओड़े रंदी। समझ गई? थारे छोरे में के कमी थी, तुम दूजबर बहू लेके आए उसके? ले, म्हारे तो करम फूट गए जो तन्नै इस घर में ले आए। हमनै के बेरा था, घणी ए बड़ाई मार दी थी, इतना धन देवेगी, इतनी सुथरी छोरी है, इतनी कमाऊ छोरी है, हमनै के बेरा निरा बोझ सै तू। जब लेके आए ना, बात तो बड़ी बड़ी तमने ही मारी थी। कोई बात कोनी, यो तो कर्मा का रोला हो है, के बेरा किसकी गेल्या के बन जा। हाँ, तो इब हमनै बेरा कोनी था ना, इब बेरा पाट गया तेरी कमियां का, तेरे भीतर में इतनी कमी भरी पड़ी सै, समझ गई? निरभाग सै माँ, जिसके घर में भी जावेगी नी, उस घर का नाश ही करेगी। मनहूस किते की, करम ठोके। देखी नी, इब चाल पड़ी वा, काम तो बता दे उसनै। जाके काम कर लिए ना, ओड़े चलो दूंगी तन्नै आड़े मैं पकड़ के मुंडी। ए माँ, किसकी बन्नो ल्याए हो? कोई पतली पतली सुथरी छोरी आंदी तो रुक्का पड़ जांदा, हैं? बेबे। यो डम्फर सा ल्या के खड़्या कर दिया। यो तेरा बाप सै ना, यो सब होप्या मानिया। इसमें दिमाग नाम की तो चीज सै कोनी, कोई किमे कह दे बस उसे गेल गेल हो ले सै। बता, हैं? मन्नै तो न्यू भी नी तसल्ली। उसने खाया ही, मेरे लकी भी के तसल्ली सै। माँ, मन्नै तो ना किमे न किमे इसे में रोल लागे सै। कोई बात कोनी बेटी, तू जा, देख गेल जाके, नहीं तो मैं करके आऊँ। कदे ना बैठ जा उड़ै कूणा में, मनहूस किते की, जाके रोण नै। देख लिए जाके ना यार, खैंच लिए। खामखां का छापा रे, करे जाओ काम। न्यू लखण नी, के करना है, के नहीं। ओ, रुक जा एक मिनट। किन्नै जाओ भीतर सीधे? और के जाऊं, बाहर जाऊं? मेरी बात तो सुन ले। क्या हो गया? एक छापा और घरां ल्या के छोड़ दिया। क्यों? क्यों के? के काम करे वा? मेरा काम और बढ़ा दिया। अरे यार, उसते आई ने 2 दिन होए हैं, क्यां खातर गेल दाबण ला रही है तू? अपने आप काम पकड़ लेगी वा, कर ले, के दिक्कत सै इसमें? अच्छा, के बात, याणी स्याणी है वा, जो ज्ञान ना हो? दूजबर सै, सारी सीखी पढ़ी आ रही है, बूढ़ी ढेंढ हो रही वा। मैं न्यू कोनी कहंदा उसते काम करण की अक्कल कोन्या, लेकिन उसका पां तो जमण दे। वा तो सहज सहज सारा काम करण लाग जावेगी। ये भी तो अकेली करया ही नहीं करती तू। अकेली काम करया करदी नी, तो थी मैं अकेली घर में, न्यू सोच्या करदी मन्ने करना है। इब तो बराबर आली आगी, काम तो करवाना ही पड़ेगा उसने। आपे कर लेगी और करवा देगी, तेरे हाड कोन टूट रहे, तू भी कर लेगी मैं, ठीक सै? मैं तो मेरा हक का करूंगी, यो तो तेरा भाई कर्म का कोनी, कोई काम का नी, कोई काम करके राजी नी, सब दिन आवारा हांडना। पहलड़ी भी फंस जांदी, फिर इसके लक्षण देख के भाजगी, न्यू ए या भाजगी। बेइज्जती करवानी था हमने तो बस। इसका तो ना बता दिए, एक बार भाज के जा रही है, हमने नू कह रखी है, अक उसका तो मोटा दिमाग था। अच्छा, मोटा दिमाग तो तेरा भाई का है, और मन्ने के बताने की जरूरत है, 4 दिन में लक्षण आपे दिख जाएंगे। कोई भी बोल जे, पड़ना आवे सै। तो घणी टाटा ना करे, थप्पड़ खाओगी, ठीक सै? ये मशीन का माहे घाल दूंगा और ऊपर बैठ दूंगा ढक्कन। के बात, तेरी भी सलाह है दूजा ब्याह कराने की? बाजू के छोड़ के? तो एक के कोन संभलती रांड, दूसरी कित तै ल्याऊंगा मैं? फिर इतनी जबान लड़ाने लग रहा, बातें बतांदी होगी। या तो अगले का बस गया रहा, आएगी या कोई बात कोनी। पहलड़ी किस कारण गई सै ना गई, उस कारण आप क्यों जाने लग रहे हो? तो या भी जाओगी, देख लिया मैंने तो विचार, दोनों एक से हो गए। हाँ तो चली जाओ, तीसरी फेर ले आवांगे, ठीक सै? ये तू तेरा काम पकड़ ले। लेण लगाए राख, मैं लागी रहूंगी उरा काम समझाण नै अर करवाण नै, नौकर सूं इस घर की। तन्ने कुण कहा तू सेंटर खोल ले? सेंटर ही खुल रहा है, बता, तने तो कह दिया 2 दिन होए आई ना, पैर जमावेगी, सीखेगी, के बात है? मैं सिखाण में रह जाऊंगी। भाई करड़ा काम है यार, थारा गलत हो। थारे तै तो राम बचावे, ठीक पड़्या था बारणे, माँ चाल घर कानी। चाल, लाया ही ना करे, के जरूरी था ब्याह कराणा तन्नै? टाळे कर देंदा, रांडा हांडै रे, कोई घरां पूछै नी, कोई बाहर पूछै रे। दो एक नींबू पड़े होंगे फ्रिज में, किमे नींबू का पाणी बणा ले। अरे एक गिलास तू ही पी लियो, इंजन ठंडा हो जाएगा, नी नस पाट जाएगी मेरी सुसरी की। कोई ना, मन्नै खड़िया नी इंजन ठंडा करना, काम भतेरे सैं, लाइट आ रही है, कपड़े धोऊंगी, तेरे गेला माथा मारूं खामखा ए। इस दिमाग का मैल ना भी धो लिए लत्यां गेला। के बात? तेरा भी धो दियो दिमाग है, आ जा इसमें गेड़ू। बता इसमें बिच्छू पड़े है, बता कुड़ता मोर चढ़ जांदा मेरा तो। ले चा, रोटी। के है यो? इसमें चाह है या रोटी है? अरे तो इसमें तो चाह है, यो के है? तो बता तो दी दो बार, अपनी रोटी है। के है यो? ढूंढ का नाश जा लिया के जमा ए? किमे अचार, घी, मिर्च, कुछ भी कोनी। स्याणा, म्हारे तो 4 बजे आली चाह गेल्या न्यू ए रोटी ना चाह में डबो डबो के खा लिया करें, फैन की ढाल। खा के देखो, स्वाद लगेगी। डांगर पशु हूँ के मैं, हैं? अरे घर में कासण सैं, अक खत्म हो गए में, मलियामेट कर दिया के सारा सौदा का? ना जी, हाँ। है तो फिर कित है में? अरे कुत्ते ने भी कोन देंदे नू रोटी तो, ज्यूकर तू ल्याई है मेरे खातर। ये ब्लॉक दे दूंगी। अरे पहलां कद को ल्याई? अरे कोई बैठा होंदा मेरे धोरे, तन्ने तो करा दी थी बेइज्जती। कोई था कोनी, जा मारे नू ले आई थी मैं। तेरे ऐसी कोहणी बिठा दूंगा, कांध में को जागी पार। घेटी का खून ना पी जाऊंगा किसी दिन। अरे एड़ा बर्गा ना ला लिए मन्ने, बड़ा खतरनाक हूँ मैं। आएगी समझ में? टेस्ट में ना पावे, आड़े जी काट दूंगा। प्लेट में धर ला, दे दो। फूक दे तेरी रोटियां ने, मर गई मेरी भूख है, फूक दे इन्हें भी। अब बेहतर है। ये रानी कड़क कर्मा में लिख रही थी। एक तो मुश्किल ए पैंडा छुड़वाया था। रे, यो के करण लाग रही है बेहूदी रांड तू? सही करण लाग रही सूं। यो ल्या के डंफर बिठा रख्या रे तन्ने, इसने लखण तो किमे सै कोनी। डंफर? वा बटनी बन्नो। अरे। गोबर की बाल्टी आवे तो इसका मैं लाग जा लंगार ने नुहाण ने। क्यों, कदे देखेड़ा तो कोनी अक भीतर भीतर फिटिंग कर रखी है, बटन दाबो और पाणी लिकड़ेगा। अरे बेहूदी लुगाई, फिर तू ना बता दे, अक बेबे नू आड़े तो बटन दाब दिए, पाणी चाल पड़ेगा। कोने बताया तो समझ मा आंदी। अरे मेरे तो ज्यादा उम्र की ल्या के बिठा दी, मेरे तो पहली आंख बनवानी पड़ेगी इसकी। रांड सारे ताले मारेगी तू। मैं क्यों मारूं सारे ताले? लक्षण तो ये कर रही है। के कर रखे सौदा भाई? ये क्या खातर पाड़ दी बाबू? अरे यार, नीचे नीचे फिटिंग करवाई भाई। नीचे नीचे करवाई हो, मैं तो बेटा फिटिंग है। अरे यो एक नलका की या वाल बदलवाई है। अरे रे वा एक बेबुद्धि की, उसने लखण तो कोनी। चाहे गोबर की भरी हो, चाहे गर्रे की भरी हो, सीधी गम दे सी बाल्टी जा इसका मैं। थारा तो करड़ा काम हो गया, नूना तो वा लतड़ियां ने बगा बगा मारण लाग रही उसका ने। के बात, उसको कोढ़ की बीमारी लग रही है? बगा के तो मारेगी भाई, के हम ही धोवां उसके गाभा? माँ सीर में रहण लाग रहे हाँ, कोई किम्मे काम करेगा और कोई किम्मे काम करेगा। अरे न्यू कोने है अक इसने पाणी पीणा तो भांडे ने यो ही भरेगा, दूसरा ही पाणी घाल सके उसका मैं। पागल कोनी भाई, काढ़ काढ़ के सुथनी जी खुट्टी का टांग दे, इन्हें जोर कोनी आवे के, गेर के मशीन में रगड़े क्यों ना है? फिर मैं मर रगड़ दी, किम बात कोने है, जो उसने लत्ते गेर लिए तो के बिजली पड़गी? अच्छा, और अगली बात और सुन ले, बालक भी कोनी होवे, पूरी 60 साल की सै। मैं इनको फालतू मत बोलिए, मैं डट जा तू। क्यों डट जाऊं? अरे के बोलण लाग रही है बेशरम तू? सही बोलण लाग रही हूँ। एक बोल है भी। फालतू नहीं, आया बेशरम आला। एक बात बताऊं के तमने, लोगां ने तमाशे दिखाए बिना मजा कोनी आंदा के? अरे के बोलण लाग रही है रे? या जीभ टैटू का कोन बढ़ती? सही। बाबू, लुगाई के गेल्या लुगाई ना बने, मर्द माणसां आले काम करणा सीखे। बात ना दाब्या करे, तू ऊंचा बोले है। अच्छा। 1 घंटा हो गया मन्ने इसके आड़े सुणदे, कोई तो या उस बहू के मारया तो इसने ताला मारया हो के। तो कोई बात कोनी बाबू, या मोटर तो चलेगी बे। हाँ तो या लगा रखी राग उरे। बटन दबा और चलाओ पानी। मारो का करे, एक वाणी तो आदमी घर ना सवार जे, एक वाणी तो घर का नाश कर जा, तामे नाश करने वाली वाणी बोलो। भाई नाश करने वाली कोनी म्हारी तो भाषा या सर, जो देखेंगे भाई मेरे तो बर्दाश्त कोनी हो। हाँ, इसका बसण ना दिए, तू उजाड़ दी दाऊं, या दूसरी मसां ले आए हम तो हाथ पांच जोड़ के केवरा कड़े कड़े ती की रिश्तेदारी काटी। रे, इसने नू कोनी बेरा, करया कड़े कड़े तो मन्ने हाथ जोड़े, करया किसके पां पकड़े, रे मेरे छोरे का ढूंढ पसवा। पां पकड़े, हाथ जोड़े, तने या ही बींदणी मिली है। माँ इसका बस जान दे, मत ना दबाओ तो हमें जमा रैली लिकड़ जाएगी बाबू, तू कह ना माने। भाई, 1 घंटा हो गया मन्ने तो कहंदे, मैं तो लिया छके, अरे मैं तो डोग्या में हो काढूंगा इसने। क्यों बुढ़ापे में जेल की रोटी खावे सै? जंगला में का दिखा दूंगी, एक दिन राजी हो रहा हो ना। रै रांड, तन्ने सदा ये लक्षण करे, इब के तू न्यारे करेगी ये? ओ बाबू, मेरी बात सुन ले, नारी का गैल पंगा लेणा बहुत भारी हो जाया करे, तो पड़े रहण दे इन्ने। आपां ना थोड़ी बहुत भाभी ने समझावांगे, थोड़ी बहुत इनती धमकावांगे, शायद वो भी इस ढाल में ढल जाएगी, नहीं तो बाबू पां ठांदे आण नहीं लावेगी। बेटा, वो बहू का कसूर नहीं है, या तेरी माँ कम नहीं है, या सोच लिए। एक बात बता, वो दगा ताला क्यों मारया? वो बहू नै न्यू कोनी कह दे रे, अरे बेटी, बटन दाब दे अर ये वाल बदल दे अर पाणी चाल पड़ेगा। कोनी कह सकै थी या बात? ठीक सै बाबू, न्यू कहूँ था, हाँ से चलांगे, एक बार गाड़ी में जाऊँ। तू जा यार, एक हुक्का ही चिलम ले आइए अर एक छोटी ओखटी ले आइए खेत खातर। करड़ा काम हो भाई। रांड माने कोनी, या छोरे का ढूंढ बेच जाएगा। देखा जाऊं ले मैं। कितना की भाभी? ले देवर, हम तो पाणी पुणी घालते कोनी इसमें, कोरा पैंडा ला राख्या हमने तो। तमने जरूरत हो ना एक दो दिन, तो उड़े रख लिए, कदे सांझ ने भाज जावे देण ताई। भाभी, जरूरत तो के थी, मैं बालक आ रहे हैं बेबे आले, मसीला पाणी पीवे हैं, बार बार फ्रिज ने खोली जावे हैं। हाँ। मैं सोचा इसमें बर्फ गेर के धर दूंगा, इसमें तो पी जावेंगे। तो कोई बात ना, इतने बेबे रुके ना अड़े, इतने ना उड़े रख लियो। ठीक है। जाए पाछे दे जियो। ठीक है भाभी। कोई और चीज की जरूरत हो तो वो भी दे दे इसने। हैं? किसने पूछ के देण लाग रही है कैंपर? तो माँ घरां थी कोनी, और धरया मन्ने वो देख्या था अपने, यो मांग लिया, मन्ने दे दिया। जे तड़का खेत आला इसने ले जाण लग गया, कड़े ते लेके देवेगी? भाभी, कोई दिक्कत कोनी, तमने चाहिए हो ना, जदे फोन कर दियो, जदे दे जूंगा मैं। मन्ने एक बात बता दे, तेरी ताई घर ना हो जद कोनी आंदा तू, जरूर इसने फोन करके बुलाया है। किसी बोली बात करे है भाभी तू, मैं तो है ना रोजे आऊं हूँ। रोजे आवे? भाभी, ताई ती रुक्के मारदा आया था मैं, ताई थी कोनी, जद ते भाभी आगी बाहर। घणा स्याणा ना बणे, जाणूं तन्ने अच्छी ढाल किसा है। मेरे गेल्या तो कदे ना बोल्या, ना कदे राम राम करी। भाभी, मैं पहला आया करदा ना, ताऊ ताई आगे बाहर आगे पाया करदे बैठे, किमे चीज की जरूरत होंदी तो मैं उन पर ले जांदा। आज आया हूँ भीतर, आज ताई और कोन थे, जै ते भाभी आगी। और भाभी ने तो आए पांच छह दिन होए हैं, केड़े ते नंबर लेवेगी मेरा? नी ले रख्या तो इब दे जा तू, इसे बात खातर तो आया है, ये तो बीच में फच्चर में बणगी। ले भाभी थारा कैंपर, मेरे ऊपर कलेश ना करो। हाँ, हाँ, इब तो इसने धराएगा तू। क्यों बाहर जाके तन्ने लोग पूछेंगे फिर कह दिए, बड़ी भाभी ने तो कैंपर दे दिया, छोटी ने हाथ में तो छुटवा लिया। मैं तो किमे कोन कहंदा किसे ने। रहण दे। चंपा, न्यू ना बोल्या करे, पड़ोस में ले दे बिना काम ना चाल्या करे। अच्छा। मेरे ते पहले की आई ओड़ है तू, तन्ने समझनी चाहिए ये चीज। इतनी है तू समझदार है, तो ओड़े व्यवहार चला लेंदी। जरूर तेरे में कमी थी, जदे धक्के लाग के लिकड़े होगे तू। बात गिलान पाछली बात क्या ठा के लेके आया करे। तू ज्ञान इतना बांटे है तू, तेरे ते पहले आ रही हूँ, मन्ने सारी सूझबूझ सै, अड़ोसी पड़ोसियां सबने जाणूं, इनके घरां कदे हम जांदे नी, आंदे नी, कदे कोई चीज ले आंदे नी, भूखे बेशक मर ल्यो घर ने, फिर इनके घरां नी जावांगे। अर तू घसड़ देणी इसने बुला ले। तो मैं कड़े गई हूँ उनके घरां, यो खुद तो आया था, अर किमे होया ओड़ सामान में, अड़ोसी पड़ोसी का सीर होया एक रे। यो सै नकटा, मेरी बात सुण ले, आज तो आ गया यो घर ने, अर तन्ने चीज दे दी, आइंदे दिन पाछे घर ना आवे नी, तो सीधी नाट जिए, म्हारे घर ने तो चीज है कोनी या। ठीक सै बेबे, नाट जाऊंगी। इब मेरे मुंह कानी के देखण लाग रही है, इस कैंपर ने ठा ले, 500 रुपया का आया था, उनका के बिगड़ेगा, बालक ठोकर मार देंगे, घसड़ देणी ढूठ जाएगा। काल की आइडिया शिक्षा देवेगी, देखी नहीं इसी। ले भाई, हुक्का पीवांगे अब तो, ये बार होगी। कड़े जा रहा था रे? मैं तो उरे ही था बाबू। इब तू मेरी बात सुण ले कान खोल के। हाँ, देख, बता। मन्ने बतेरे हाथ पैर मार लिए हैं। यो आखिरी चांस है मेरा नौकरी का। और मैं मेरी जिंदगी नू खराब नहीं करना चाहता। धक्के खा के कोई नूं कोई नूं 8-10 हजार की प्राइवेट बाई कर ली है। मन्ने कहता सरकारी नौकरी चाहिए, और को प्राइवेट मिला है तो इसी मिला है जिसमें 40-50 हजार रुपये तनख्वाह और मेरा सुथरा गुजारा हो जा, रुपया आवे तो उनमें बरकत भी हो जा। तो ये मैं के करूं, वा बात बता, नू घुमावे फिरावे ना बातां ने। घुमांदा कोनी, मैं तो तन्ने या कहूं हूं, तेरा विधायक का गैल बात कर ले, कितनी सिफारिश लाग जा, 4 दिन पाछा पेपर सै, मेरा जुगाड़ बैठ जा किते। भाई, आजकल कड़े सिफारिश रह रही है, चालें तो कोनी इब किमे। चालें तो सारी सै बाबू, तू बात करेगा ना, तो अपने घर के आदमियां की तो करवाए सके है। किसी करावा था बेटा, आजकल नू कह सरकार ने तो वा रिश्वतें बंद कर रखी है। और एक बात और कहे है, बोले यार पर्ची र खर्ची भी खत्म कर दी सरकार ने तो। मैं नू कहूँ बाबू, वे जो सिफारिश है ना, जो पीसे आली यार, वे तीसरा आदमी की बंद कर रखी है, जो उनके खुद के सै ना, वे तो आज भी लागे हैं नुए। तो बेटा, ये उस विधायक ने कड़े टोहूं मैं? एक बात बता बाबू, तू सारा दिन उसका गल्ला गल्ला हांडी जा, जद कुकर टोहले है, इब्बी भी टोहले जाए, कड़े पाओगा, आपका ऑफिस में ही पाओगा वो। नू था बेटा, जब तो इलेक्शन टाइम पर तो मेरे धोरा आया करदा घरां अपने। अरे इब वो फोन फान नंबर भी बदल गया, मैं तो इब एक दिन मिलाऊं था, वो गाल पक्की करवाण खातर अपना आली। इब तू नू चाहवे है कि मैं सारी उम्र नू ए धक्के खाए जाऊं, अपना काम नहीं करवा सकता, मतलब तू गाम का और औरां का काम करवा सके है। ये इसकी बात खत्म होगी भाई, इसका धोरा नहीं बच रहा कुछ ही भी। तू के करे थी आड़े? सौ काम घर में, के बात है? फिर बोली कोनी बीच में। फिर बोलूं क्या खातर है? हैं? मन्ने तो बेरा कोनी भाई, कई साल की बात होगी, आवे से थोड़ी थोड़ी याद। मेरा विधायक न्यू से, मेरा विधायक न्यू से। एक महीना पहले नू हांडण लाग जाता, धोती कुर्ता हाथ में ले, इसने आदमी ने पहरण की भी फुर्सत नहीं थी। तो एक बात बता दे माँ, अपनी औलाद का भला नहीं साध सका के यो? कोनी साध सकदा। ले मैं बताण ला रही, काला पे धोला लिखवा ले, यो तो यो साध सका है अक विधायक की बहू ने घी मंगाया से, और वो है ना चक्के पक्का भाव, 1800 का भाव था, आदमी ने घर ने एक गिलड़ी में घी नहीं छोड़्या, सारा उड़ा ढो दिया। हाँ, बड़ा ना वो घी था, आधा तो चेड़ू पड़्या था उसमें वो। तन्ने कदे वो चेड़ू भी ना छोड़्या घर में, पाल दी वा खागड़ी तन्ने खुआ खुआ के। ये खुद का काम की बारी आई, जिब उनके फोन बंद हो गए, ये फोन कोनी मिलते। चुप चुपाला खड़ा हो गया ना। अरे छोरा की बात करा है। अरे फिर मैं क्या नाटू हूँ, बात कर क्या न तै? मैं तो नुए कहूँ हूँ, इब नू तो कोनी बेरा विधायक कड़ा पाओगा। ले, अर जित कड़ा पाया करता, ये तो पाओगा, वो ठिकाना ना बदल रहा है उसका। मैं बताऊं बाबू, ये तो खामखा की बात है, तू बातां टाला है। तो तन्ने अपनी औलाद अच्छी को लगदी बता। अरे मैं कहण तो लाग रहा, और तम तो माँ बेटा सर पे चढ़ गया मेरे। तू कहणे कहण लाग रहा, करता तो कोनी। अरे मैं जाऊंगा, चंडीगढ़ जाना पड़ेगा उसका कार्यालय में मने। तो चंडीगढ़ है ना, इसने हांसी का बरोबर लगा रखी थी। दूध घाल दे बोतला में, लस्सी घाल दे, घी की भर दे, ओ मेरा साला भर भर झोले नू जाया करते। अच्छा भी ठीक से कहण ला रहा हूँ, चंडीगढ़ जाया हूँ मैं तड़के। छोरा लागना चाहिए तो चाहिए, खुआयोड़ा से ना तो आज काम आओगा वो, आज नू मेरा पट्टा का अखातरा विधायक से। तू भी पढ़ दे ही क्या फिजिकल है, तन्ने भी लुआ दूंगा मैं तो। मन्ने तो लगवाण ना रहण दे, जो लगण वाले से उन्हें ने लगवा दे तो। ठीक से। फिजिकल है। जाऊं हूँ मैं, और कर लूंगा बात उसका गल्ला है। ना क्या ना जा, उरे बैठा रहो। जोर आओ से माँ, बेरा नहीं, वो आपका काम खतर है। छो आया से, ले से तुमड़ी न भर के बैठ जा से, नहीं फिर हम ना जा क्या नहीं बे। तड़कने इनके भी लाले हो जाएंगे, नौकरी नहीं मिली तो ढंग की। खाण खाण ना पाया भाई, क्यों आज बेरा पटेगा इसका विधायक के सर के ना से। ये मैं बताऊं। ना टोकेगा, तनु कह देगा, मेरे ती के कही थी भाई। ये खाण खाण के पीर से। फिर खुद के काम में बताओ, इनके कदे किते पाओगे, कदे किते पाओगे। हाँ, आधा ज्यादा कमाया उड़ा था इनके ऊपर खोई दिया मेरे बाबू ने। जद कौन देख्या? दिन रात इन्ना घर दिख्या ना खेत दिख्या, 24 घंटे उसे गेला हंडी जांदा, भूखा अर तिसाया। तू करिए माँ बात, कदे यो फेर टालम टाला कर जा। कर जाएगा क्यों कर, 14 की साल से। पेपर तो पल्ला ही करनी पड़ेगी सारी सेटिंग है। ठीक से बेटा, मन्ने तो बेरा एक कौन था, मैं तो सुन ली तो मैंने बेरा पाट गया, मेरे काना गल की बात है, ना तो कड़ा थी बात। देख के आऊं मैं घरां, कदे नून नून टल जा। देखा, तेरे काका भी चला जाइए, कदे नौड़े बैठा था, सा बैठ गया उन्हें। हाँ, सही कहे। के बात होगी? के गिठली आई सा? पी ले पानी। देखी नहीं, सारा बदबू कर दी। मिनट मिनट में खाए जा उल्टा और सुल्टा। यो पेट एक कुआ है तेरा। बेबे, खान पीन की वजह तो उल्टी ना लगती। अंतर्यामी है तू। जो तू बता दे के चीज सेधी है, के चीज ना। पेट तो हूँ मैं। हैं? हाँ, तो चाची बनाने वाली है, जात लग गई उल्टी। ठीक है फिर, पी ले पानी। और काम भी कर लिए, मैं घेर का नहीं जाऊं। कोई बात ना, जा भी, मैं कर लूँगी सारा। चारों का कच्चा कच्चा जी हो रहा है, आम का अचार धरा है, वो खाऊंगी। 50 साल में तो टोरड़े लगाए से, और ये भी पिल्ले खोरे ले रखे से। बता, ईंट तो मारी से, ये जा रही जा तो। माँ, इसके गेला कबड्डी खेलना ना रहन दे, घरां जो हो रहा नी, वो ध्यान कर ले। के हो रहा घर में? नाश ही हो गया घर का तो। तो किम बताओ भी कि लाग रही बाजण ने। माँ, वा पेट तो है। फिर के बात होगी तो? पेट तै है तो छठी गवा देंगे, लोगां के जा रहे हैं, उतारण का मौका आ गया। हाँ, हाँ, तू तो छठी गवा देगी, तेरा बेटा राजी होगा जदे। राजी क्यां तै कोनी होगा, मैं करूंगी उसतै बात। तन्ने तो पहलड़ी का होंदे सुहांदे भी बात करी थी, मान्या था तेरी? फिर करी थी बात, वा तो अंगाइयां में गई थी, अर जै या न्यू अंगाई पाड़ेगी तो इसका बोरा बिस्तर ठुआ दूंगी। हाय माँ, किमे तो शर्म कर लियो, न्यू काहे क ल्याओगे घर नै अर काहे क जावेगी? फिर इब काल दूजी बर ना ल्याऊं, छोरी कुंवारी ल्याऊंगी अर हटके ब्याह ल्यूंगी मेरे छोरे नै। वा बात तो तेरी साची मानी, लेकिन बालक तो जामेगी कौन सी, हैं? पेट पड़दे थारे घर में कलेश शुरू हो जे, फट देणी उसनै काढण की सोचो, यो कौन सा मतलब होया? ब्याह इसे बात खातर करया जांदा होगा, भी औलाद चाल जे आगे। तो और के समझाण लाग रही बेबुद्धि की तनै? मन्नै समझावै नहीं, तेरे बेटा नै समझा ले, ठीक सै? इतनी तावली तावली ना बोलै, मैं मेरा हिसाब तै आप बात कर लूंगी। मेरी बात सुन ले भी माँ, दो बार मेरे ती गोली दवाई देके सफाई करवा राखी है तमने। जे मेरे तै पहले उसका बालक हो गया नी, अच्छी बात नहीं रहेगी। तन्नै बहू बहू के फर्ज निभाए सैं, सासू के फर्जां का कोनी बेरा। अर सासू बणेगी ना, जिद देखिए तू बात। इबे मैं सूं तो मैं देखूंगी, मन्नै के करणा सै अर के नहीं करणा। तेरा इतना ही काम था, बस मेरे ती खबर पहुंचाणा, आगे काम मेरा, मेरे पर छोड़ दे। जा घर नै, कर ले जाके काम। मैं तो काम कर लूंगी, फिर मन्नै न्यू बता, बिगान्ने प्लाट में तू के चेकिंग करे है? बिगाना प्लाट कोनी, कांध तो अपणी सै अर देख कड़ी दिखदी कोनी तन्नै? ओद्दी कम है, मखा न्यू देखी थी, अभी कदे नै ईंट जा पड़े, इन्नै कहण तै आई थी, अर आड़ै वा पाई भी कोनी। माँ, छोटी मोटी बातां खातर किसे नै उलाहणा कोनी दिया करे। कांध कै कांध लाग गया, पड़ोसी सै, एक आधी ईंट पड़ जा तो भी के बात सै? अच्छा, आज तो एक पड़ी है, तड़कै दूसरी पड़ेगी, फिर ये तो रोज के डाला पड़ गया इननै तो। ठीक सै, फुड़वा ले सिर, मैं चाली, काम बतेरा है। अनीता सिर नहीं फुड़वाया करती बावली। वाह वाह, अनीता तो फोड़या करे। देख, मैं भी बेबुद्धि की हूँ, ये कड़ी नी ठा के बगाऊँ, नी ठा के बगा दूँ। इसनै नीचे धर एक बार, फराटा नै। के हो गया? ये मैं कापियां में न्यू देख, कितना बीमा आया है और कितनी सब्सिडी आई है। ये 25,000 रुपये भर के आया हूँ। ओहो बाबू, वा मैडम पीला सूट वाली बैठी रहा कर, वा सारी समझाई दे, मेरा नाम ले दे तू। कोनी समझाई उसने, डब्बे वाली ने कही थी, मखा आज इसमें बताइयो मन्नै एक बार, मन्नै ज्ञान कोनी। न्यू बोली, ताऊ जी, हमें टाइम नहीं है। डब्बे कै तै आण लागी वा, के रेल है बाबू? मन्नै कोनी बेरा, बात ना मारे, अर इनमें देख के न्यू बता दे मन्नै। 25,000 रुपये भरवा लिया उनने मेरे पे ही पे। हाँ तो फिर बाबू, 25,000 तो भरवाने थे इस खाते में तो। 25,000 भरवाने? तो और के, पाछला छठा महीना में क्लियर करके आए थे बाबू, एक साल हो गया। अच्छा, तो बीमा बीमा कोनी दिया किमे? बीमा तो इसमें पकड़, सेविंग अकाउंट में पावैगा। ये अरे बाबू, 45,000 रुपये, इन्ने में तो नहीं ठाया पटकी करवाया आंदा तू। ये रे ले। चोखा, नहीं तो मैं तो आज वो पाड़ती पर लेके पीसे और इसकी रांद काट के और खाता है ना बंद करके आऊँ। ओहो बाबू, 6 लाख रुपये ले रखे हैं, क्यों नाश करवावै तू? आड़ती पै 6 लाख रुपये ले लिए ना, सारी उम्र भी ना पाटैगा ब्याज है। अरे फिर इसमें कौन से कम लाग गए हैं? न्यू की न्यू आधी गड्डी भरवा ली। बाबू, टाइम भी तो देखो, एक साल का है। ठीक सै, जा, जा, घणा काम हाथी ना बणे, तन्नै जाए उड़ै नै चा प्या देंदे होंगे, एक चा के कप में बिक गया तू। ओहो बाबू, बिकण वाली कौन सी बात होगी? जै आड़ै गाम में तो किसे भाईचारा में तो 6 लाख रुपये लेवां ना ब्याज नै, तो 2 रुपये सैकड़ा लागर सीधा है, और फिर जी हजूरी करनी पड़े है, और आंदा जांदा उरै बारणा छड़के जा रहे। कित्ते कोनी छड़के जा रहा, हमने दिए भी हैं और लिए भी हैं। ओहो, वो टेम जा लिया। ला, मैं क्या करूंगा? धर दे इन कापियां नै भीतरे। बाकी है ना, मेरा नाम ले दिया करो तम बाहर भीतर आए जाए। बहुत सपोर्ट मिलेगा, मेरी जान पहचान बहुत लंबी है। डट जे, जान पछाण है। बन गया मुनीम इतनी बार में। एक तो अच्छा चाय का कप मिले रे, अर बढ़िया जांदे साथ कापी पूरी करे रे, अर न्यारी न्यारी बात बताओ रे, मरोड़ में बाबू खड़्या रहे तू तो बिना ही बात है। मरोड़ के करोड़ लाग गए हैं। फिर 25,000 रुपये क्यों रो है? 25,000 में क्यों रो है? न्यू कोनी बेरा, मैंने कदे किसी की जी हजूरी कोनी करी। देख, शाम नै गोली ल्याके दे दूंगा, पर इस बालक नै गेर दे। यो के कहण लाग रहे हो आप? या बात सुन के खुश होना चाहिए था आपने, और आप बालक गिरवाने की बात करण लाग रहे हो। मैं इबे खुद मेरे पैरां पर खड़्या कोनी होया ढंग सर, और मैं कोनी चाहता कि इस बालक की जिंदगी भी खराब हो, जद मैंने यो फैसला लिया है। ना, ना, मैं यो उल्टा काम कोनी करूँ। अरे उल्टा काम के है इसमें? जो नन्ही जान इस दुनिया में आई भी कोनी है, उसने खत्म करण की बात करण लाग रहे हो। और वो आड़ा नू भिखारियां की ढाल जीवेगा जिंदगी, फिर ठीक सै? तो क्यों जीवेगा? इब तो इसने आण में भी टाइम है, इतना किमे करना चाहोगे तो के कोनी कर सकते और ना होया किमे तो आड़ फिर है, फिर के करेगी? है किमे जवाब इस बात का? मन्ने जो तेरे ते कह दिया ना, मेरे तै ऊपर होके कोई फैसला नहीं लेना है। अगर आपका फैसला ठीक होता ना, आपकी बात मान लेती, आपके बराबर में खड़ी पाऊँ है, पर इब आपका फैसला गलत सै, इसमें मैं हामी ना भरूँ अर ना मानूँ। तू मन्ने बेरा कुकर मानेगी, क्योंकि तू बातां की नहीं, लातां की बहुत सै। ऐसा मत करे मेरी गेला। के है? समझ में कोनी आंदी के? हैं? तेरे आड़े पांच चार मुक्के धर दूंगा, समझ में आएगी? जी तै मार दे, पर मैं बालक का कुछ कोनी होण दूं। सुन ले, यो बालक इस दुनिया में नहीं आओगा तो नहीं आओगा। और मेरी भी सुन ले, मन्ने कह दी ना, मैं मर सकूं हूँ, पर मेरे जिंदे जी मैं अपने बालक का कुछ कोनी होण दूं। ऊपर तै छात पै तै नीचे फेंक दूंगा, आगी समझ में? कदे घणी हवा में उड़ दियो। तू ना मानिए, देख, कै तो तू कोनी, कै मैं कोनी फिर। मार, मार धक्का इसका। माँ, न्यू कोनी खींच्या कर, आगे तो दस्त लाग जाएगी इसके। हाँ, इसका उठ बैठा कर दस्त लाग जाएंगे, टांडू का। ये तो देख, टेढ़ा टेढ़ा चाल क्यों है यो? बेरा ही कोनी। आजा। नकटा कर दिया था हमने। अरे, वो खुट्टा का बांधना है यो। देख, देख, उरे बांध दे, उरे। माँ। हाँ। एक बात बताऊं के? के सै? सुत्ता कुत्तक बाज रहे, ऊपर जोर जोर तै बरोण आ रहे थे। अरे, एक आधे थप्पड़ भी लाग गए, मन्ने न्यू लागे या भी कोनी रहंदी। अच्छा? हाँ। सही हो गया ये काम तो। हैं? सही हो गया, बढ़िया हो गया। ए माँ, मतलब तू राजी है? बेटी, जो धणी की ना माने ना, वो निर्भाग लुगाई हो सै। माँ, जे या भी घर तै चली गई नी, दोबारा तेरा छोरा का रिश्ता नहीं होवेगा। तू इस बात की टेंशन मत कर। क्या? मैंने उस दिन भी कही थी, तू मेरे ऊपर छोड़ दे, सारा काम माफ कर दूंगी। माँ, बेइज्जती तो सारा की होवे, गाल में जब लिकड़ू नी, सारी लुगाइयां कहवे, एक तो पहले भाजगी, दूसरी ही भाजेगी। हाँ, कोई ना। भजाए दो और आखिर में भजा के छोड़ो ही, हैं? और कोई काम कोनी तने? मन्ने के कर दिया? काटड़ा बंधवाया है। काटड़ा गाम बांधेगा, हैं? इसने तो एक दिन बांध दे, छोटा बालक भी। न्यू किस तरह बांध दे भाई, खेचू थी उल्टा नहीं ना बड़ा था डांगरा में यो। न्यू बता दे माँ, मन्ने तो ये बेरा पाट्या बात का, भाभी एकली कुएं पर जा रही थी पानी लेण ने, और उड़ा चक्कर भी आ गया था, जगदीप ने ठाई है भाज के। फिर? तू गल्ला कौन सा इसका थी? के बात है, सारा काम मेरा सिम रहा है। अब तो पहले मन्ने चक्कर आया थे, कौन ठावा था मन्ने? काम इसी ने के करे, तू खुट्टी ही? बकवास नहीं, पंप सी वारी करवा ले फिर उसका काम है। अरे फिर गल्ला तो चली जाती तू, दो मटकियां में ना के काम चला है। क्यों चली जाऊं? उसका गेले चलती सुथरी कोन लागदी मैं। हाथी वर्गी देही ले रही, हाँ। एक पानी का लियाई तो के फांसी आगी, न्यू बता दे ने। अरे माँ, क्या ना चक्कर आया, जान मस्ताई करे, भी जानो आगे तो मन्ने भेजा नहीं गए। हाँ। अरे शेखर तो बाहर आ रहा था, हैं? या कोट गर्मी पड़न लाग रही, अच्छा अच्छा आदमी ने चक्कर आ जा। मन्ने एक बात बता ना माँ, पूछण दे, यो उसकी मेर क्यां तै लेवे है? वा लुगाई तेरी है कि मैं हूँ तेरी लुगाई? अरे लुगाई तो तू ऐसा है, लेकिन घर की सवा। अरे काल ने किमे ऊंच नीच होगी, बाहर भीतर जा का तो लोग जीण नहीं देंगे। तू घणी टेंशन ना लेवे, उसका धणी जीवे इब्बे, आपे टेंशन करेगा, ठीक सै? सही कहण लाग रही है, दिमाग पर जोर डाल ले, ठीक सै? फालतू ना उसके हवा में टूटा है। देख्या नहीं? भाभी, भाभी। ले, जदी उसके चर्चे गाओगा, मेरी बड़ाई तो कोनी करा कदे बाहर जाके। अरे मैं बुराई तेरी भी कोनी करता, लेकिन अक्सर बोलण दा रहा मैं। माँ, मेरी बात सुन, बुढ़ापा में बेरा नहीं कौन सी रोटी दे दी, कौन सी नहीं है, तने तो हिसाब से रहना चाहिए। ना, ना, रोटी देवेगी चंपा ए, उसते तो उम्मीद भी कोन लगाऊं मैं, और ना वा रोटी मन्ने देवे, मन्ने ही बनानी पड़ जाए भाई उसके, क्यों मेरे तो पहले ही टूटेंगे। एक बात बताऊं कि तने, उसके संस्कार, बोलण का लहजा, घर बसाण की चाल है, न्यारी ए सै। और थामे जिस दिन की वा इस घर में आई सै ना, गेल पड़ रहे हैं, गेल पड़ रहे हैं। अरे के थारा वा ठा के भाज रही है? अरे पाछले जन्म का कोई लेना देना है? बात सुन ले, जा जापे में गूंद खा लिया ना उसने, फिर तो वा उठे कोनी सात जन्म भी। करड़ा काम है भाई। माँ, हाँ। तमने देख के भाळ के फेर ल्याणी थी। तम हाथी मान का ताली तो पहले ले आए, हैं? बेबे। उसने जापा में गूंद और खुआवेगी के? तो चुपकी मर जा। क्यों मर जा चुपकी? सही कहण लाग रही है। अरे क्यों होगा उसका जापा? मेरे तो पहले होण को नहीं दियो, मेरी क्या पर सफाई करवा दी तमने? हाँ, हाँ, सही कहण लाग रही है। जाड़ के पीछे है। गया, मन्नत किमे कही ना, तन्ने अपने चोचले बाजियां में करे अड़ेंगे। रहण दे, जाणू तेरी बातां ने मैं। ऊपर तै ओए बना रहा है, नीचे तले तले खुरपी काटे जावे। फालतू नहीं। खुरपी काटी जावे तारे। कोई बात नहीं, कोई बात नहीं। जा। पानी धर दे जाके ना, नाना मने। उसतै धरवा ले, घणी बड़ाई करा था नी, आज के बाद मैं तेरा कोई काम नहीं करूंगी। हाँ। बोला के तू छान पटक्या करती सुसरी रांड तू। कोई ना। हाँ, तो बोल रही सै, सै ना, बोलण का लक्षण तो इसा है कोनी। माँ की खामखां बुलवाण लाग रहे है, किसने कही है बीच में लुगाइयां का आ जा? फिर तू आराम तै बात कर लिया कर, माणस का आगे माड़ी ढंग तै बोल पड़े, मेरे आगे बोल लिया कर। ले, जदी उसकी बड़ाई मारेगा। फिर पड़्या रहेगा, बड़ाई मारण तै कौन समझे इसने, वा थाप रही है। ना थापो जी, आपकी लुगाई की तो सौ बर करे। चल, ये तो आजा, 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 आपां नै के अड़ै, पड़न दे, कटण दे। माँ, तू कहंदी क्यां तै कोनी उसनै? तेरे तै कै बार कह ली मन्नै, अक यो बाळक कोनी जामणा तो कोनी जामणा। और पहले का भी यो ए राह करया था ना, अक वो बाळक जामण की जिद पकड़ रही थी। हाँ, यो ए राह करया था। फिर? फिर के? और आपने तने केले भावे हैं, मेरा जी अलग मार रहा है। अरे भाई, तू ए कह ले, मन्नै तो पहले का ए झोला फुकवाया था, मन्नै भुंडी ना करे। माँ, मैं इसकै मारूंगा ना, या तड़कै नै कोर्ट में जाके खड़ी हो जाएगी और सारी बात मेरे ऊपर आ जाएगी। और तू इसकै धक्के मारेगी ना, तो मैं कह दूंगा, अक मेरी माँ कै मारै थी, या तै मन्नै हाथ ठाया है। रे नास करणियो, क्यां तै कोनी बसाणा चाहंदे तम ही, क्यां तै कोनी बाळक चाहंदे, और के करोगे तम ही बे? बाबू, मन्नै बाळक कोनी चाहंदे, मन्नै बहू, बहू चाहिए है। तेरे समझ में क्यां तै कोनी आंदी या बात है? बाळक मन्नै जद चाहिए, जद मेरी मर्जी होगी। रे निकम्मा, एक बात देख, कितना खानदान घर के बाळक आ रहे हैं, और टेम के गेल्यां हालात बदलने चाहिए, और बाळक कर लो ठीक सै। धणी बीरां के बीच में नहीं बोल्या करे, लाग रहा बक बक बोलण नै, आपस की बात सै इनकी। तो सच्चाई या थी, फिर म्हारे आगे झूठ क्यों बोली? क्यों कही इतनी बड़ी बात? अक आगली गलत थी, गैर चाल रही थी, इतना बड़ा आलम लगाया उसके ऊपर। संभाल माँ, यो डिपार्टमेंट है। छोरा कहण तो लाग रहा, तेरे समझ में ना आंदी, तो किसके पालने की लाग रहा है? रे बेहूदी, तन्नै खुश होणा चाहिए। अब पोता पोती का मुंह देखण खातर, अब निकम्मी तू। मैं न्यू कहूँ सूं, तन्नै हजार बार कह रखी है, ना बोल्या कर बीच में। दोनों का मैटर है, ये आप सुलझा लेंगे। ये म्हारी जिंदगी सै बाबू, तू बीच में क्यां तै चौधरी बणा है? करण की क्या जरूरत थी? बाळक ही नहीं चाहिए थे तो। मैं तो जामूंगी इसनै, एक तलाक कोनी गेरूंगी बाळक नै। अच्छा। ठीक सै। बाळक सै भाभी, फिर तो बढ़िया प्रोग्राम हो गया। क्यां का बढ़िया? छठी छाठी का प्रोग्राम, डीजे का, बियर शियर। क्यां का बढ़िया? रोणा पड़ रहा है। तेरी माँ भी न्यू कही बाळक नै गेर दे, तेरा भाई भी न्यू कही बाळक नै गेर दे, हमनै बाळक ना चाहिए। हाँ भाई, तू जमवा ले ना बाळक है। हाँ भाई, मैं के खुद जाम लियूं, मेरे आली तो रांड इसी है, कलजीभी, मेरे ऊपर ताले में लगावै और खुद ही गोली खावै। बकवास नहीं कर देगा, ठीक सै नहीं? कै साल हो गए मन्नै घर में आए नै, जब मैं नहीं जामण लाग रही तो या किस तरह जाम देगी? तो 20 साल भी कोन जामै। ना भाभी, बाळक ना जाम, किम्मे दिक्कत कोन्या, मैं उसका काका। अच्छा। मैं देखूंगी। तू पाल देगा? हाँ, पाल देंगे हम। और पाल नै बाळक के खावै थारा मेरे यार, दो टुकड़े खागा बेचारा। हाँ। तेरे कहणे तै के बणै है, हैं? जो धोरै खड़ा है, जो धणी है, इसका बाप सै, वो ही नहीं चाहता कि यो बाळक इस दुनिया में आवै। तो अड़ै रह के करूंगी के मैं? नहीं जाऊं जी। मरते, पर ये बाळक नै जन्म दूंगी मैं, ठीक सै? मैं पालूं पोसूंगी, मैं पढ़ाऊं लिखाऊंगी तो ना। बाप का नाम किसका देगी? जामत होगी। या तो देख ले अगली तो, अगला चाहंदा है कोनी। ये बैठे दो सपोर्टर है, ये बैठे हो घर नै उजाड़न में। फालतू नहीं। माँ के नाम तै पालूंगी उसनै मैं। न्यू बताऊं भी कोनी। न्यू कोन पाल्या करते बाळक है। देखता जा, टाइम बतावैगा। हाँ, देख लिए, तन्नै ही बेरा पाट जाएगा। न्यू बेरा पाट जाएगा, रामफल के भाई दे। उजाड़ दिया ढूंढ, ये बढ़ जाएगा ढूंढ का ताला।